पूजन विधि के बरसी सामान्य काल के 22वां एतवार अगस्त महीना के 31 तारीख 2025 सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 14 वचन संख्या 1 और 7 से 14 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। कोनो आरम दिन यीशु एक जन मुधिया फरीसी के घरे खाए गेलाय। उमन उके नजर से तकत रहाय। यीशु गुतिया मन के मुख्य मुख्य ठाव मड़ियाक देख के उमन के ई नमूना सुनालाय। जे खान क्यों तो के बिहा मड़ुआ में ने उतायल तो सबसे अगुवानी ठाव में ना बैठ, कहो ऐसा ना हो कि तोर से और बगरा बड़ क्यों गुतिया न्योतल रही, और जे तोरे दुयो जन के न्योता है से आई के तो के कही ये के अपन ठाव दे देऊ, और तो के लाज लजान होई के सबसे पिछुआनी ठाव में बैठे होई। मगर जेखन तो के न्योता मिली तो जाई के सबसे पिछुआनी ठाव में बैठ, जेकर से न्योता देवैया आई के तो के ये कही हे मित्र आगे आई के बैठू, ये हे लेके सब गुतिया मनाक आगे तोर माइन होगी। कारण कि जे अब अपने के बाढ़ मानेल से छोट बनाल जाई, और जे अपने के छोट मानेल से बाढ़ बनाल जाई। फिर यीशु अपन न्योता देवैया के हों कहलाए, जे कन तोय कलवा चाहे बियारी लगिन न्योता देविस से का ना तो अपन मित्र मन के बोलाओ, और ना अपन भाई मन के, ना अपन कुटुंब मन के, और ना धनी पड़ोसी मन के। कहो ऐसा ना हो कि वो हो मन तो के न्योता दे के बदला घुरा भाई। मगर जे कन तो भोज देविस तो गरीब सल्पाहा लंगड़ा और अंधरा मन के बोलाओ, तो धैन होबे कि बदला घुरायक लगिन वो मन कोनो ना के, कारण कि धर्मी मनक जीव ठान समय तो के बदला घुराल जाई। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संत मायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि ईश्वर के राज में ठाव पावे के लगिन नम्रता के भाव से सबसे आखिरी ठाव के ग्रहण करे के लगिन हो तैयार रहे चाहिए, और गरीब मन से कोनो गुराई पावे के आसरा नहीं करके सेवा करे चाहिए। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है कि नम्रता के व्यवहार और बेगर आसरा के सेवा। क्रेश में प्यारे भाई और बहन मन, यीशु ये दुनिया में एक मेल प्रेम और भाईचारा के नया समाज गठन करे के लिए आए रहा है। ये समाज के नाम है कि ईश्वर के राज। इसन समाज में रहे के अनुभव के यीशु आज के सुसमाचार पाठ में बिहा भोज के सवत संगे तुलना करें। पाठ में वो कहन कि ये सवाद के चखे लगिन हमरे के बहुत नम्रता के गुण अपने चाहिए। पाठ अनुसार जे कन एक फरीसी आदमी यीशु के अपन घर में भोज लगिन न्योता दे रहे, से कन आदमी मान उके नजर से तकत रहे कि वो सबसे पहला सीट में बैठबाई कि नहीं। यीशु देखलाइन कि बड़ बड़ गोतिया मान मुख्य मुख्य ठाव के मड़ियात रहाएं। तब यीशु वो मन के दृष्टांत के रूप में कहलाएं कि ईश्वर के राज के भोज लगिन जे मन न्योता करल जाएं से मन के सबसे पीछे के सीट में बैठे चाहिए। उकर कहे के अनुसार ईश्वर के राज के अनुभव करे के मुख्य शर्त है कि सबसे पिछुआनी ठाव में बैठे लगिन राजी होए, माने नम्रता के गुण अपनाए। पीछे के सीट नम्रता के प्रतीक चाहे चिन्ह है के। नम्रता का है के? नम्रता के माने है के ईश्वर और मानवा मन के सामने अपन मानुषिक कमजोरी और सीमित ज्ञान शक्ति के स्वीकार करें। अपन शक्ति ऊपर एकला पूरा निर्भर नहीं करके ईश्वर के शक्ति ऊपर निर्भर करें। जब हमरे स्वीकार करें कि हमरे खुद पापी है कि सब कन ईश्वर के दया और क्षमा के आश्रय में रहिल, तब नम्रता के भाव देखाइला। एक बालक छुआ जेनियर आयो अब मन के सामने अपन दिल के खोलेल और सब कोनो लगिन वुमन के ऊपर निर्भर करेल। वह नियर सब कोनो लगिन ईश्वर ऊपर निर्भर करे चाहिए। आखिरी में नम्रता के माने है के बेस गुण और बेस काम के बेस कहे और गलती के गलती कहे। मगर हमार कमजोरी है के, हमार कमजोरी यह है कि हमरे बेस काम के तो बेस कहिल मगर गलती के हो बेस कहिल, माने गलती के गलती नहीं कहिल, यानी गलती के स्वीकार नहीं करिल। एक एक बेर गलती के हो बेस कहिल, यानी गलती के हो बेस कहिल। गलत काम कर ले हो घमंड से मैं जे कर लो ठीके कर लो कहिल का ये रकम के मनोभाव हमार घमंड और ढिटाई के चिन्ह ना लगे। नम्रता सब किस्म के घमंड, ढिटाई, बड़वारी, छेड़छाड़ और डरवानी देवे के विरुद्ध में है के। ये घमंडी आदमी ये चीज के भुलाई जाए कि अपनी जे है के और अपन जे है वो सब ईश्वर के वरदान है के। संत पौलुस कहन पहला कोरिन्थ अध्याय 4 वचन संख्या 7 में, रौरेठिन खा आहे जे रौरे के नी देवल जाहे। रौरेठिन ऐसा का चीज है, कौन चीज है जे के परमेश्वर बट से रौरे नी पाई। वो अपन व्यवहार और गोइट से ये लेके, माने एक घमंडी आदमी अपन व्यवहार और गोइट से ये लेके दिखाई होवेल ऊंचे नभ में ईश्वर के महिमा हो और नीचे धरती में मोर महिमा हो। वो गिरजा बिनती में प्रभु के कहे तू ही प्रभु है, तू ही अकेला प्रभु है, मगर अपन व्यवहार और काम में दिखाए माई ही प्रभु हूं, मोहे प्रभु है कौन। वो बिनती में कहे हे पिता हमारे तेरा राज्य आवे, मगर घर में जाए के कहेल मेरा राज्य आवे। उके कोनो अगुवाई काम करे देले उकर में हो उसने है कहेल मेरा राज्य आवे, और केकरो गोइट सुने के नहीं खोजेल, एकले सब कोनो चलायल। ईश्वर के राज्य के गुण है के समानता, भाईचारा और बंधुता। ये के यीशु दृष्टांत के भाषा में कहेन कि अगवानी ठाव में नहीं बैठ के सबसे पिछवानी ठाव में बैठे चाहिए। दृष्टांत के भाषा के अक्षर अक्षर लीच के सामाजिक समारोह और सभा बैठकी लगिन इके लागू नहीं करे चाहिए। इकर भीतरिया अर्थ है के ईश्वर के राइज के सदस्य मान के इतना नम्र होए चाहिए कि ईश्वर के सामने अपन अयोग्यता, छोट बुद्धि, असहायता के स्वीकार करे चाहिए। तब हमार मालिक एक दिन हमार जीवन के अंत में चाहे हमार जीवटान के समय आई के पहला ठाव में बैठे का अधिकार दे पाए, माने हमरे के पुरस्कार दे पाए। हमरे जानिल के सेवा काम करे, विशेष करके गरीब दुखी मान, कंगाल, गिरल पड़ल और समाज के बाहरे रहल आदमी मन के बगरा सेवा करे चाहिए। ये रकम के सेवा काम ईश्वर के राज के एक मुख्य गुण है के आज के सुसमाचार ये रकम के आदमी मन के गरीब, सल्पाहा और अंधरा कहल वचन संख्या 13 में। इसन प्रकार के आदमी मन अगर हमरे इसन प्रकार के आदमी मन केर अगर हमरे सेवा मदद भलाई कराब, उमन हमार भलाई काम केर बदला चुकाए नहीं परेन, उके उमन घुराए नहीं परेन वो सेवा चाहे भलाई के, यानी हमरे के वापस मदद करे चाहे कोनो देवेक तो नहीं परेन, कारण कि उमन ठिन देवेक लगिन कोनो नाखे। सेकर से ईसन आदमी मन से कोनो चीज घुराई पावे केर आसरा नहीं कर के सेवा करे चाहिए। यीशु केर काहे के अनुसार ईश्वर के राज लगिन जब काम करिल पर्दा के पीछे दूसरा कोनो मतलब नहीं रहे चाहिए। साधारणतः हमरे दूसरा मान लगिन जे काम करिल चाहे काम जगह में ड्यूटी करिल उकर लगिन पैसा चाहे मजूरी तनख्वाह पावेला और पावे भी चाहिए। कारण कि हमार जीविका लगिन ये सब दरकार है। मगर यीशु पूछन कि इकर अलावा का हमरे कभी कभी स्नेह में कोनो पावे के आसरा नहीं रही के गरीब दुखी मान गिराल पड़ल आदमी मान के मादाई चाहे सेवा करेल की जे काम लगिन वो मान हमरे के कोनो देवे नहीं पारेन। हर एक सेवा और मदद लगिन अगर वो मन का दे बाई चाहे मौके का भेटाला कर का भेटाई अगर सोचा होले ईश्वर के सोप कृपा लगिन हमरे के पैसा देवे पड़ी, हाँ कि नहीं। आत्मिक तौर से देखे गए हमरे हो हर एक जन ईश्वर के सामने गरीब सल्पहा लंगड़ा और अंधरा है की होले हो वो हमरे के अपन दया से उकर राइज के बोझ के सवाद के छाके लगिन बोलाएं। ये सवाद के गरीब दुखी मान के सेवा द्वारा छाके के लिए न्योता देवें। हमरे ईश्वर के बेसीमा प्रेम और दया के बदली उके ओहे नाप से प्रेम और दया कहियो गुरायक नहीं पारा। सेकर से गरीब मन के जब सेवा और भलाई करिल से बेरा वो मन से कोनो गुराई पावे के आसरा नहीं से मन से कोनो गुराई नहीं पावा होले ईश्वर के वरदान के बदला चुकाए पड़ी। अगर ईश्वर हमारे ऊपर मुफ्त में इतना बेसीमा दया और क्षमा बरसा है होले हमरे के हों गरीब मन ऊपरे ओहले के दया बरसाए चाहिए। कभी कभी हमरे गरीब मन के सेवा अपन स्वार्थी मतलब लगिन हो कारिल ना मना लगिन गरीब मन के भलाई लगिन जे फंड रहेल ओकर पैसा के खाए अपन नाम कमाए लगिन बड़ बड़ ठाव पावे लगिन आगे आगे होए इत्यादि। जब गरीब मन हमार सेवा काम लगिन कोनो नहीं देवेन तब हमरे वो मन ऊपरे बिगड़ जाइल की का हमरे ईश्वर के शुभ आशीष कृपा और वरदान के बदला चुकाए पारिल की। अगर नहीं पारिल होले गरीब मन से का लगिन सोप खान कोनो कोनो घुराई पावे के आसरा करिल। सेकर से ईसन रकम केर सोच रखा ईश्वर के दया आशीष कृपा और वरदान मन के बदला गरीब मन के सेवा करके गुराए कितना अच्छा है के कारण कि ईश्वर अपन लगिन तो कोनो नहीं खोजेन। ईश्वर के कृपा बिना आइज हमरे कहाँ रहती। हमरे के प्रभु गढ़ा से अगर खींच निकला लाए होले जे मन एखन तक गढ़ा में हले आए से मन के गढ़ा में है रहेक देवा गढ़ा में है रहेक देवे ईश्वर के प्यार के टुकड़ा एक समान है के का हमार ठिन ये रकम के सोच आहे की। बिनती हे दयालु ईश्वर हमरे स्वीकार करिल की रौरे के सामने हमरे एकदम गरीब और लंगड़ा है की कृपा देव की हमरे सोब रकम के घमंड से सोब रकम के घमंड से बच के रहे परब और नम्रता से गरीब मन के सेवा करे परब। आमेन।